नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं इन्द्र त्वं अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूवर भुवस्वरों गणाधिं पूर्वमुच्चार्य वर्णाधिं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्द्रसुतं तारेण रुद्धम् एतत्तवमनुस्वरूपम् अकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारः शान्तिरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नादस्सन्धानं संहिता सन्धिः सैषा गणेश विद्या गणकर्षिः दृच्छद्गायत्रीच्छन्दः गणपतिर्देवता ॐ गं गणपतये नमः एकदन्ता विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् एकदन्तं चतुर्हस्तं पाशमं कुशधारणम् अदञ्च वरदं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवासदं रक्तगन्धादिलिप्ताङ्गं रक्तपुष्पैर्पूजितां भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युताम् आविर्वुदिष्टाद्यो प्रकृते पुरुषात्मनं ध्यायत्यो नित्यं स योगी योगिनां वरः नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः। ओम ह्रीमिति प्रज्वाल्यो आरती का तो खाली दो। ज्वालामालिन्यै नमः गन्धपुष्पं समर्पयामि दक्कु हविः प्रजानानां मे अस्तु दासाभिरक्कु सर्वगणक्कु स्वस्ताय आत्मासानि प्रजासानि पशुसानि लोकासान्यभयसानि अग्निः प्रजा बहुलां मे करोतु वन्दनं वयोरेतु असमासुधत्त सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटिशेंदुराची कंठी जळके माळ मुक्ता फळाची जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव दत्त चिता भरा तुझा गौरी कुमारा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा तृणतृणती नो पुरे चरणी घागरिया जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मा कामना पूर्ती जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाटपा हे सजना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मा स्मरणे मात्रे मा कामना पूर्ती जय देव दुर्गे दुर्गट भारी तुझ विण संसारी नाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्मा मरणांते वारी भारी पडलो आता संकट निवारी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी गुरुवर ईश्वर
प्रसन्न वदने प्रसन्न होसी तिसलाशा क्लेशांपासून सोडी दुःखांपासून सोडी विभव भाषा अंबे तुझं वाचून कोण पुरविल आशा हर हर तल्लीन झाला पदपंकजलेशा जय देवी जय महिषासुरमद दैत्यासुरमदनी सुरवर ईश्वर वर दे तारक संजीवनी जय देवी लवथवती विकराळा ब्रह्मांडी माळा विषे कंठक काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी माळा तेथुरिया जर निर्मळ वाहे सुळसुळा जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती यो वाळू भावार्थी यो तुझ गरपुर गौरा जय देव गरपुर गौरा भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतींचे उधळण श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा विल्हाळा जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती यो वाळू भावार्थी यो तुझ गरपुर गौरा जय देव दैत्य सागर मंथन पै गेले कामादी अवचित हळहळ हे उठले तेत्वासुर पडे प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती यो वाळू भावार्थी यो वाळू गरपुर गौरा जय देव व्याघ्रपर फणिवर सुंदर मदनारी पंचानन मन मोहन पुण्य सुखारी सदकोटींचे बीज वाजे उच्चारी नवल तिलक रामदासा अंतरी जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती यो वाळू भावार्थी यो तुझ गरपुर गौरा जय देव जय गणेश जय गणेश देवा माता जाकी पार्वती पिता महादेवा जय गणेश देवा माता जाकी पार्वती पिता महादेवा बोलो जय गणेश देवा माता जाकी पार्वती पिता महादेवा जय गणेश देवा माता जाकी पार्वती पिता महादेवा एक दंत दयावंत चार भुजाधारी एक दंत दयावंत चार भुजाधारी माथे सिंदूर सोहे मूसे की सवारी माथे सिंदूर सोहे मूसे की सवारी ओ माथे सिंदूर सोहे मूसे की सवारी जय गणेश देवा माता जाकी पार्वती पिता महादेवा जय गणेश देवा माता जाकी पार्वती पिता महादेवा कान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा कान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा लड्डुओं का भोग लागे संत करे सेवा लड्डुओं का भोग लागे संत करे सेवा हो लड्डुओं का भोग लागे संत करे सेवा जय गणेश देवा माता जाकी पार्वती पिता महादेवा जय गणेश देवा माता जाकी पार्वती पिता महादेवा अंधन को आंख देत कोड़िन को काया अंधन को आँख देत कोड़िन को काया बांझन को पुत्र देत निर्धन को मारा बांझन को पुत्र देत निर्धन को माया वो बांझन को पुत्र देत निर्धन को माया जय गणेश देवा माता जाकी पार्वती पिता महादेवा जय गणेश देवा माता जाकी पार्वती पिता महादेवा दीनन की लाज राखो शंभु पुत्र धारे निर्धन की लाज राखो शंभु सुधारे मनोकामना को पूरी करो जग बलिहारी मनोकामना को पूरी करो जग बलिहारी मनोकामना को पूरी करो जग बलिहारी जय गणेश